ज्वजलपा। न्ह्याबलें थें थौं नं थ्व सान्तराजसाखी नेवाः मिज्वः ज्वनाः वये धुन। थौं नेवाः मिज्वः 208कःगु ज्याझ्वः जुल। ज्याझ्वलय् सकल नियम भाजु मय्जुपिन्त लसकुस दु। थौं नेपाल संवत् 1145 बछलाथ्वः खः खष्ठी, अथे धइगु 2082 साल वैशाख महिनाया 20 गते सञ्चरबार। थ्व हे वइगु 24 गते बुधबार खुन्हु नेपाल भाषाया ज्वः मदुम्ह भाषासेवी प्रेमबहादुर कसाःया 108कःगु जन्मन्हि खः। वय्कःया जन्मन्हि लुमंकाः भावपूर्ण श्रद्धाञ्जली देछायाच्वना। नापं वय्कःया बारे बचाहाकःगु म्हसीका नं न्ह्यब्वयाच्वना। नेपाल भाषा साहित्य थकायेत कुतः यानादीपिं नेपाल भाषाया सेवीपिं धर्मादित्य धर्माचार्य, चित्तधर हृदयजु लिपा पिदंम्ह भाषा निभाः प्रेमबहादुर कसाः खः। वय्कः नेपाल भाषा साहित्यया आधुनिक निबन्धया न्ह्यलुवाः, बहुप्रतिभाशाली साहित्यकार, क्रान्तिकारी राजनीतिक नेता, अभिलेख संकलनकर्ता नापं थीथी संघ संस्थाया संस्थापक खः। थज्याःम्ह महान व्यक्तिया जन्म नेपाल संवत् 1037 बछलाथ्वः 10, अथे धइगु विक्रम संवत् 1974 वैशाख शुक्ल दशमी खुन्हु बौ आसमान सिंह व मां लक्ष्मीनानी कसाःया क्वखं केलत्वाः मासंगलिया तःलिपि चुकय् जूगु खः। पटना विश्वविद्यालयं बीए तक ब्वनाः लिहां झाःम्ह वय्कलं नेपालय् राणा सरकारं जनतायात याःगु अत्याचार दमनया विरोधय् आन्दोलित जुयाः जनतायात चेतना थनेत पासापिं नाप जानाः नेपाल प्रजातन्त्र संघ नीं स्वनादिल। नापं जनतायात शिक्षा बीगु निंतिं विक्रम संवत् 2003 सालय् शान्ति निकुञ्ज हाइस्कुल स्थापना यानादिल। अबलय् हे पद्मोदय हाइस्कुल स्थापना यायेत सक्रिय जुयादिल। अथे हे विक्रम संवत् 2003 साल पौष 13 गते खुन्हु वय्कलं प्रदीप्त पुस्तकालय चाय्कादिल। राजनीतिक ज्या न्ह्याकाच्वनेत समाजसेवा संघ स्थापना यानादिल। लजगाः कथं वय्कलं पद्मोदय हाइस्कुल, विश्वभाषा कलेज व पाटन क्याम्पसय् एमए नेपाल भाषा ब्वंकादिल। थथे ब्वंकेगु ज्या न्ह्याकाच्वनादीसां राणा विरुद्ध जनचेतना थनीगु ज्या नं न्ह्याकाः तुं च्वनादिल। नापं मिस्तय् हक अधिकारया निंतिं नेपाल महिला संघ नीं स्वनादिल। अथे हे नेपालय् व भारतय् नं नेपाली कांग्रेस पार्टी दुहां झाःसां लिपा पार्टी त्वःताः 15 ला तक धर्मोदय पत्रिकाया अन्तरंग सम्पादक जुयाः कलकत्ता व कालिम्पोङय् च्वनादिल। नेपालय् राणा शासन क्वःधिलाः प्रजातन्त्र वसेंलि 2007 साल फागुन 2 गते थःगु छेँय् थ्यंकः झाल। वय्कः नेपाल लिहां झासेंलि च्वसापासा नं नेपालय् थ्यन। थन वय्कलं पासापिं नाप जानाः हनुमान ध्वाखाय् दुने स्वन्हु तक विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन न्यायेकादिल। अथे हे च्वसापासाया साहित्य देगः दनेगु निंतिं वय्कलं आपालं पुलांगु ग्रन्थत मुंकाः च्वसापासा अन्तर्गत नेपाल संवत् 1108 थिंलागाः द्वितीया खुन्हु आशा सफू कुथि स्थापना यानाः पुस्तकालयया अध्यक्ष नं जुयादिल। अथे हे वय्कः खँग्वः धुकू निर्माण समिति, जापानी साहित्य अनुवाद समिति, अभिलेख संरक्षण समितिया संस्थापक नं खः। थुकथं प्रेमबहादुर कसाःजु थःगु जीवनकालय् राजनैतिक, सांस्कृतिक, सामाजिक, भाषिक ख्यलय् आपालं ज्या यायां नेपाल संवत् 1111 यंलाथ्वः 14 खुन्हु परलोक जुयादिल। थ्व जुल भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःया बचाहाकःगु म्हसीका। प्रेमबहादुर कसाःया म्हसीका धुंकाः वंगु 107कःगु नेवाः मिजोलय् थीथी कथंया चित्र द्यःपिनिगु किपा छ्वयाहयादीपिनिगु नां ब्वने। दकलय् न्हापां सजनी महर्जन, मदनमान राजभण्डारी, कान्छापाया क्वजु, रवि जोशी, रवि जोशी, राजु सिक्राकार, सुदेश शिलाकार, सुमन तुलाधर, रमेश कपाली, किरण खड्गी, खड्गी गीता, रत्नमाया घुलु व मुनीन्द्र वज्राचार्य। थथे वंगु ज्याझ्वः मुखं चाहिँ नि 91म्हेसिनं शेयर यानादीगु जुल। उकी मध्ये निनु श्रेष्ठ, अमृतरत्न शाक्य, अमृतरत्न शाक्यजुं चाहिँ नि म्ये धल दक्व चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि पोस्ट यानादीगु जुल। थथे रमेश कपाली, आनन्दमोहन रञ्जित, सञ्जय शाक्य, हरिप्रसाद श्रेष्ठ, सुदेश शिलाकार, छत्रराज वज्राचार्य, गोविन्द नकर्मी, तुलसी साय्मि, सजनी महर्जन, नरेश श्रेष्ठ, किशोर धुसः वज्राचार्य, रामबाबु श्रेष्ठ, राजेन्द्र सुवाल, रमिला शाही, राजभाइ शाक्य, कोलोराडो नेवाः खलः, सञ्जय शाक्य, राजवीर डंगोल। राजवीर डंगोलजुं त्वःफिकादीमते थ्व ज्याझ्वः न्यनेगु धकाः च्वयादिल। थथे छत्रराज वज्राचार्य, नरेश यम श्रेष्ठ व राकेश महर्जनजुपिन्सं थ्व ज्याझ्वः शेयर यानादीगु जुल। थ्व ज्याझ्वः वंगु बुधबार रेकर्ड यानागु ई तक जम्मा चाहिँ नि 73म्हेसिनं लाइक यानादी थें युट्युब व फेसबुकय् मुक्कं 4912म्हेसिनं चाहिँ स्वयादीगु जुल। थथे हे थ्व ज्याझ्वः लाइक यानादीपिं व अले ग्रुपय् शेयर यानादीपिं अमृतरत्न शाक्य, सञ्जय शाक्यं खुगू ग्रुपय्, रमेश कपालीजुं गुंगू ग्रुपय्, कोलोराडो नेवाः खलः, राजवीर डंगोल, किशोर धुसः वज्राचार्य निगू ग्रुपय्, थें तुं राकेश महर्जनजुं न्हय्गू ग्रुपय् शेयर यानादीगु जुल। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। थौंया न्हापांगु म्ये न्यनादिसँ, नेवाः भाषायात माया यानाः गुणगान यानातःगु म्ये। नेवाः झी नेवाः हे जुयाः थःगु भाषां नवाये नं, झीगु संस्कृति, झीगु चलन मस्तय्त नं स्यस्यं वनेनु। झीगु भाय् मन्त धाःसा चिबाः मदुगु बाः थें च्वनी, झीगु संस्कृति मन्त धाःसा द्यः मदुगु देगः थें च्वनी। खः, झीसं थः मस्तय्त थःगु मांभाय् नाप झीगु संस्कृति, चालचलन आदि स्यना तयेमाः। थःपिनिगु संस्कृति संस्कार मस्तय्त स्यना मतल कि इमिसं मेपिनि न्ह्यःने मखुथि व्यवहार याये लाके फु। अथे जुल धाःसा मांबौपिन्सं मस्तय्त स्यना नं मतल धकाः मेपिन्सं खँ ल्हाये फु। उकिं झीसं भाय्‌यागु जक खँ मल्हासे झीगु चालचलन, बानी व्यवहार, खँ ल्हायेगु पहः, नयेगु पहः, जुइगु पहः आदि स्यना तये आवश्यक जू। न्हाय्‌केत्यनागु म्ये दिलीप संगमं च्वयाः वय्‌कलं हे लय् तयातःगु म्ये खः। थुकिया गायक चाहिँ राजकुमार जोशी खः। थौंकन्हय् राजकुमार जोशी गनं झाल थें वय्‌कःया चाहिँ नेपाली म्ये नं न्यने मरु। नेवाः झी नेवाः हे जुयाः थःगु भाषां नवायेनु। झीगु संस्कृति, झीगु चलन मस्तय्त नं स्यस्यं वनेनु, मस्तय्त नं स्यस्यं वनेनु। नेवाः झी नेवाः हे जुयाः थःगु भाषां नवायेनु। झीगु संस्कृति, झीगु चलन मस्तय्त नं स्यस्यं वनेनु, मस्तय्त नं स्यस्यं वनेनु। नेवाः झी नेवाः हे जुयाः। झीगु भाय् मन्त धाःसा चिभाः मदुगु बाः थें च्वनी। झीगु संस्कृति मन्त धाःसा द्यः मदुगु देगः थें च्वनी। झीगु भाय् मन्त धाःसा चिभाः मदुगु बाः थें च्वनी। झीगु संस्कृति मन्त धाःसा द्यः मदुगु देगः थें च्वनी। व हे लुमंकाः झीगु संस्कृति, व हे लुमंकाः झीगु संस्कृति झीसं बचय् यायेनु, झीसं बचय् यायेनु। दाजुकिजा थःथिति, दाजुकिजा थःथिति, समाज झीगु दय्केनु, समाज झीगु दय्केनु। नेवाः झी नेवाः हे जुयाः। गन दइ शोभा झीगु भाय् मन्त धाःसा थ्व देय्‌या थन। झीगु संस्कृति, झीगु चलन, झीगु भाषां नवायेवा। गन दइ शोभा झीगु भाय् मन्त धाःसा थ्व देय्‌या थन। झीगु संस्कृति, झीगु चलन, झीगु भाषां नवायेवा। थ्व हे लुमंकाः नेवाः झी, थ्व हे लुमंकाः नेवाः झी। छधी छपँ जुइनु, छधी छपँ जुइनु। झीगु संस्कृति, झीगु चलन, झीगु संस्कृति, झीगु चलन सकसितं स्यस्यं वनेनु, सकसितं स्यस्यं वनेनु। नेवाः झी नेवाः हे जुयाः थःगु भाषां नवायेनु। झीगु संस्कृति, झीगु चलन, मस्तय्त नं स्यंस्यं वनेनु। मस्तय्त नं स्यंस्यं वनेनु। नेवाः झी, नेवाः हे जुयाः थःगु भाषां नवायेनु। झीगु संस्कृति, झीगु चलन, मस्तय्त नं स्यंस्यं वनेनु। सकसितं स्यंस्यं वनेनु। नेवाः झी, नेवाः हे जुयाः। झीसं न्हिं न्हिं जक मखु, ज्यामन्तिक न्हिछि न्हिछि नं फेसबुक जक स्वयाः न्हि छ्यायेगु यानाच्वन। फेसबुकय् गुलिं ख्यलु दुगु वःसा अप्वः यानाः ख्यलु मदुगु वयाच्वनी। फेसबुक धयागु तसकं साधारणपिं मनूनिसें कयाः यक्व ब्वनातःपिं विद्वानपिन्सं नं उलि हे स्वयेगु या, तर सःस्यूपिन्सं स्वयेगु अप्वः याइ, तर इमिसं थःम्हं सःगु स्यूगु ख्यलु दुगु खँ फेसबुकय् पोस्ट यायेगु अपाय्सकं याःगु खने मदु। हालय् तिनि फेसबुकय् नेपाल भाषा एआई नांगु पोस्ट वःगु दु। वं जितः नं पासा थ्वय्कः वःगुलिं जिं नं स्वीकार याना। उकी च्वंगु छगू निगू पोस्ट स्वइबलय् ख्यलु दु थें ताल। थज्याःगु पोस्ट फेसबुकय् वये मवः धाःसां ज्यू। थौं व हे नेपाल भाषा एआई नांगु फेसबुकय् खनागु छगू पोस्ट छिकपिन्त ब्वनाः न्यंके त्यना, गुगु खँ छितः नं ख्यलु दयेफु। झीसं न्यनाच्वना, विज्ञानं मानव सभ्यताया विनाश याना हल। थ्व हे विज्ञानं यानाः झीगु ब्रह्माण्डय् च्वंगु ओजोन तः धाःगु सालुया वनाः अनं वइगु निभाः तसकं छानाः मनूतय्त हानि जुयाच्वंगु दु धइगु न्यना। थन ब्वनेत्यनागु च्वसुचा नं थथे हे मखुसां थज्याःगु हे वायुमण्डलया खँ दुथनाच्वंगु दु, न्यनादिसँ। ब्वनेत्यनागु च्वसु नेपाल भाषा एआई नांगु फेसबुकया अप्रिल 26 तारिखय् पिहां वयाच्वंगु पति च्वसु खः। थ्व च्वसुइ छगू न्ह्यसःया लिसः कथं चाहिँ च्वयातःगु दु, न्ह्यसः थुकथं न्यनातःगु दु, वायुमण्डल प्रदूषण सन्दर्भय् ओजोन डिप्लिसन व हरितगृह ग्यास निष्कासन वये खः ला धकाः न्यनातःगु जुल। थुकिया लिसः थुकथं ज्वया बियाः चाहिँ च्वसु दय्कातःगु दु। मखु, थ्व निगू यक्व हे फरकगु खँ खः। हरितगृह ग्यास निष्कासन धइगु कार्बन डाइअक्साइड, मिथेन वा मेमेगु हरितगृह ग्यास झीगु उद्योग, बुँज्या, पशुपालन ज्या, फोहरया डम्पिङ साइट आदि थासं पिहां वयाः वायुमण्डलय् यक्व मुनाः प्लास्टिक हाउसया प्लास्टिकं थें ज्या यानाः पृथ्वीया तापक्रम अप्वः याइगु वा यानाच्वंगु विषय खः। थुकिया लिच्वः हलिंया फुक्क देशय् नं लानाच्वंगु दु। नेपालया हुम्ला, जुम्ला, डोल्पा, सोलुखुम्बु आदि जिल्लाय् कम हिमपात जुयाः अप्वः वा वयाच्वंगु कारणं थ्व हे तापक्रम वृद्धि जुयाः खः धइगु धापू वैज्ञानिकतय्गु दु। तर ओजोन डिप्लिसन धइगु तापक्रम वृद्धि मखु, झीगु वायुमण्डलय् च्वंगु हरितगृह ग्यासया तह थें हे ओजोन वा O3 या तह नं दु। थुकिया मुख्य ज्या सूर्यया जः नाप वइगु हानिकारक किरणयात पनेगु खः। ओजोन डिप्लिसन धइगु ओजोनया तह स्यनाः उकी ह्वगन धइगु खँ खः। अथे ओजोन तह स्यंकेगु ज्या क्लोरोफ्लोरोकार्बन वा CFC व मेमेगु ग्यासं यानाच्वंगु दु। ओजोनया तह स्यनाः हानिकारक जः पृथ्वीलय् वयाः ध्रुवीय देश वा पोल नाप च्वंगु Australia, New Zealand, Canada, Sweden, नर्वे आदि देशय् मनूतय्त यक्व क्यान्सरया ल्वचं थियाच्वन वा बिरामी जुयाच्वन धइगु खँ खः। थथे हानिकारक किरण वा जः दुहां वइगु देश नेपाल मलाः। छाय्कि क्लोरोफ्लोरोकार्बन वा CFC थें च्वंगु ग्यास न्ह्यागु देशय् पिहां वःसां आकाशय् थाहां वनाः उत्तरी ध्रुव वा दक्षिण ध्रुवपाखे वनाः अनया ख्वाउँगु आकाशय् मुनाः अन च्वंगु ओजोन तह नइगु व उकिं ह्वखनीगु खः धकाः थ्व चाहिँ च्वसु च्वयातःगु दु। थ्व च्वसु छिकपिन्त गुलि तक यः ताल, थ्व बारे चाहिँ कमेन्ट यानादिल धकाः धाःसा मेमेगु छुं छुं बांलाःगु पति वल धकाः धाःसा जिं न्यंकेगु जुइ। विज्ञानया छकूचा जानकारी धुंकाः म्ये न्यनादिसँ। ज्याझ्वः रेकर्ड यानाः च्वंच्वं थ्यंकः वःगु न्हूगु म्ये खः, हाय् फाल्ल वने जुइ। अन्तिलो नां सलिंचा जाल, छन्त खनाः जि गुजुं काल, मतंसां नं तेदे जुल। थ्व जुल म्येया बोल। थुकिया रचनाकार चन्देश्वर महर्जन व सुमन शाक्य खः, संगीतकार भीम तुलाधर, अले गायनय् सुमन शाक्य व सरिता शाही खः। न्यनादिसँ न्हूगु म्ये। छंगु ढंग। जुया थें आकाशय् ब्वः थें जितः जुयाच्वन। म्हगसय् नं छंगु मतिनाय् जि तनाच्वन। स्वां थें छंगु रूपं जितः साल। लिक्क जिगु सदां छ हे माल। अन्ति लुना सलिचा जाल। छन्त खना जिगु जुं काल। मिखा ल्वाका छं छु धाः मस्यू। छंगु नुगलय् नं जि दसा ज्यू। हाय, मिखा ल्वाका छं छु धाः मस्यू। छंगु नुगलय् नं जि दसा ज्यू। मुसु न्हिला नुगः जिगु छं त्याका काल। हिसि दुगु छंगु ख्वाः स्वस्वं मन जिगु लय्ताल। मोहनीत थें छंगु ल्यूल्यू साल। छनाप जीवन हनेत हथाय् चाल। अन्ति लुना सलिचा जाल। जितः खना छंगु जुं काल। जितः स्वस्वं छम्ह सकाल। जितः स्वस्वं छम्ह सकाल। नुगःया लुखां तिजक जाल। नुगःया लुखां तिजक जाल। अन्ति लुना सलिचा जाल। छन्त खना जिगु जुं काल। म्ये धुंकाः कमेन्ट ब्वने। मदनमान राजभण्डारीजुया कमेन्ट थुकथं दु। भगवान शरण, थौं नेपाल सम्बत 1145 चौलागा त्रयोदशी, 59 खुन्हुया सकसित ज्वजलपा भिं सुथ। थौं न्हि सकसियां सुथां लायेमा, सुभाय्। नमो बुद्धाय, भवतु सब्ब मंगल। कन्हय् मांयात लुमंकाः मांयात हनाबना धयाः मांया ख्वाः स्वयेगु दिं लसताय् मां जुयादी धुंकूपिं सकसित हनाबना व भिन्तुना। अले मदये धुंकूपिं मांपिन्त नं शान्ति सुखं च्वने दयेमा धकाः दुनुगलं हे आशिका यानाच्वना। सकल मांपिनि जय जुइमा धकाः वय्कलं मांया चाहिँ जय जुइमा धकाः मनंतुनादीगु जुल। थथे तुलसी साय्मिजुं, जि सकल यचु पिचु सिचु यःम्ह झी मांयात लुमंकादिल, सुभाय् धकाः चाहिँ वय्कलं धयादिल। थथे छत्रराज बज्राचार्यजुं, झीत थ्व पृथ्वी जन्म ब्यूम्ह मां, झीत ब्वलंका ब्यूम्ह मां, झीत थौं तक थन थ्यंका ब्यूम्ह मांयात न्हिथं लुमंके, न्हिथं भागि याये धकाः चाहिँ वय्कलं धयादी थें तुं रत्नमाया जोशीजुं नमस्ते धयादिल। अले रिता महर्जनजुं नं ज्वजलपा दाइ धकाः धयादी थें तुं राजेन्द्र बी श्रेष्ठजुं नं ज्वजलपा शान्तराजजु धकाः च्वयादिल। कमेन्ट ब्वनेगु दिकाः छपु म्ये न्यने। गन खन, गन खन छन्त धाये मफुत, खंसांनिसें छ हे यल, गथे यल सीके मफुत। जिं नं छितः खंगु थें च्वन, तर गन खन धाये मफु, खंसांनिसें दँ नं यल, छिगु लुमन्ति हुइ मफुत। हिसिदय्क म्ये च्वयातःम्ह रमेश कपाली खः। वय्कःया म्येगुलय् छगू कथंया बिस्कं सवाः दु। वय्कःया मेगु म्ये नं न्यने दइ धकाः आशा यानाच्वनागु, तर आश जक याये थें जुयाच्वन। थुकिया संगीतकार सुमन तुलाधर खः। वय्कःया लय् नं झकाः दु, बल जफ्ती मजू। हालातःपिं सुमन तुलाधर व रानी शोभा महर्जन। हानं खन गन खन छन्त धाये हे मफुत। खंसांनिसें छ हे यल, गथे यल सीके मफुत। गन खन गन खन छन्त धाये हे मफुत। खंसांनिसें छ हे यल, गथे यल सीके मफुत। जिं नं छितः खंगु थें च्वन तर गन खन धाये मफुत। खंसांनिसें दन यल, छिगु लुमन्ति हुइ मफुत। जोबन जाःम्ह हिसि दुम्ह मय्जुया पह खन। उकिसन न्हिला ब्यूगु हसनं जिगु मन साल। गथे खन जाःगु जोबन जिं ला छुं नं मसिल। न्हिलेगु बानी सदां दुगु छिसं थुसिके माल। मिखा ल्वय् वं इसारा नं, मिखा ल्वय् वं इसारा नं, गुलि याकनं थुइका न्हिल। छ खने वं मन यल, त्वःता वने धात्थें मफुत, त्वःता वने धात्थें मफुत। जिं नं छितः खंगु थें च्वन तर गन खन धाये मफुत। खंसांनिसें दन यल, छिगु लुमन्ति हुइ मफुत। छम्ह छालां क्वछु खनाः जितः झन हे छ यल। पुलुक्क स्वयाः मुसुक्क न्हूगु मन छंगु किपा काल। छिसं स्वःगु पह खनाः जि लजु चायागु जुल। अथे भन जितः स्वःगु खनाः जि मन्हुसे च्वने मफुत। जितः यःथें छं नं यःगु, जितः यःथें छं नं यःगु, जिं ला थुइके धुन। लुमं लुमं स्वयेगु आजु छन्त जिं धाय्के हयेगु जुल, छन्त जिं धाय्के हयेगु जुल। जिगु नुगःया खँ छिसं धयादिल, जितः नं छि यःगु जु हे जुल। छिं क्वछुगु खँयात जिं नं यय्कागु जुल, यय्कागु जुल। गन खन, गन खन छन्त धाये हे मफुत। खंसांनिसें छ हे यल, गथे यल सीके मफुत। जिं नं छितः खंगु थें च्वन तर गन खन धाये मफुत। खंसांनिसें दन यल, छिगु लुमन्ति हुइ मफुत। गथे यल सीके मफुत। छिगु लुमन्ति हुइ मफुत। गथे यल सीके मफुत। आः कमेन्ट ब्वने, आरकेटी थापा, वय्कःया नां जुल, वय्कलं छगू चाहिँ नि न्ह्यसः तयादीगु दु। ज्वजलपा गुरुजु, थ्व माकःयागु विषयय् छुं बाखं दु ला धकाः वय्कलं क्वेसन यानादीगु जुल। वय्कलं निपा ल्हातिं फंसि ज्वनातःम्ह माकःयागु किपा छपा छ्वयाहयाः थ्व माकःयागु विषयय् छुं बाखं दु ला धकाः न्यनादीगु जुयाच्वन। अप्वः यानाः बाः बहि व चिबाः देगःया पिकुनय् फंसि ज्वनाच्वंम्ह माकःतय्गु मूर्ति तयातयेगु याः। यलय् क्वाःबालय् वन धाःसा अन होस दय्क हे पिकुनय् प्यम्ह ततःधिपिं माकःतय्गु मूर्ति तयातःगु दु। थथे गुलिं गुलिं चिबाःया पिकुनय् नं अथे हे माकःत तयातःगु खने दु। बाः बहि क्वाःबाः द्यःथाय् निम्ह शार्दूल तःथें गनं गनं सिंह नं तयातःगु दु। सिंह स्वयाः शार्दूल यक्व बल्लाःम्ह दइ। थुपिं बाः व द्यःया लुखा जःखः तयातःगुया मतलब इमिसं बाः देगः आदिया रक्षा याइ धइगु किंवदन्ती दु। तर फंसि ज्वनातःम्ह माकः छाय् तयातल धइगु गनं च्वयातःगु मखना। तर मञ्जुश्री नेपाःगाःया पहाड व्यवस्थित यायेगु ज्याय् तक्यनाच्वंगुलिं वया सँ ताःहाकः जुयावल, सँ मखाःगुलिं छ्यनय् सिँ दाल। व हे सिँत लिपा माकः जुल धइगु च्वयातःगु नं खना। तर माकलं फंसि ज्वनातःगु खँ मू खँ जुल। नेवाःतय् पञ्जरांबलय् फंसि दान बीमाः। न्हापा न्हापा पञ्जरांबलय् फंसि दान बीत फंसि यानाः हे अले उकी च्वंगु फंसि कू पञ्जरां फः वइपिन्त दान बीगु याः। थुकथं स्वयेबलय् बाः बहिलय् चिबालय् माकः तयातःगु नं भगवान बुद्धया खँ नाप स्वाः जुइ धइगु अनुमान याये। थ्व बारे स्यूपिं ध्वदु धाःसा न्यनाः कनाः थन कनेगु जुइ। व छिसं चाहिँ नि क्वेसन यानादीगुलिं, न्ह्यसः यानादीगुलिं थापा भाजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। आनन्द मोहन रञ्जितजुं माताचःह्रे लसताय् भिंतुना धकाः चाहिँ नि भिंतुना वय्कलं देछानादिल। थथे श्यामकृष्ण रिजालजुं चाहिँ क्वेसन यानादीगु दु। श्यामकृष्ण रिजाल वय्कः पासा खः, व चाहिँ नि अफिसय् पासा जुल। रिजालजुसां चाहिँ नि वय्कः बांलाक नेवाः भाय् सः, रिजाल बाज्या धायेगु जिं वय्कःयात। वय्कलं थ्व कार्यक्रम छकः निकः बराबर न्यनादीगु दु। न्हापा नं वय्कलं चाहिँ नि कमेन्ट यानादीगु दु। आः नं वय्कलं चाहिँ नि पासा शान्तराज शाक्ययात यक्व यक्व सुभाय् धकाः च्वयादिल ला। श्यामकृष्ण रिजालजु, छिगु कमेन्ट ब्वने दयाः जि तसकं लय्ताया, लिपा नं थथे चाहिँ नि कमेन्ट वइ धइगु आशा याये। थथे ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजजु, सदां न्हय् दकलय् न्हापां ज्याझ्वः नेवाः म्हिगः 207 या लागि छःपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्कू पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् ज्याझ्वलय् थ्वःगु च्यापु म्ये मध्ये न्हापांगु पुचः सलय् थ्वःगु क्रान्तिकारी पहः वःगु म्ये व दकलय् लिपांगु योगेश वैद्य सलय् थ्वःगु मतिने म्ये नाप छपु धार्मिक म्ये बाहेक दक्व म्येत मांया लुमन्ति हालातःगु म्ये हाय्काः क्वचाःगु म्ये ज्वः 207 न्ह्याइपुक न्यने खन। ज्याझ्वलय् म्ये हाय्के न्ह्यः समसामयिक विषयलय् उखें थुखें खँ त्वनेगु झ्वलय् पृष्ठभूमिलय् मांया ख्वाः स्वयेगु चलनया बारे छःपिनिगु प्रस्तुतिइ आपालं जानकारी मूलक दु। छता खँ, म्ये क्वचाय् साथ थ्वःगु धुन पुलांगु हे तयेमाः थें च्वं, जिगु सुझाव जक खः, जय मांभाय् धकाः चाहिँ नि ब्रह्मदेव श्रेष्ठजुं च्वयादीगु जुल। श्रेष्ठ भाजु, ताःहाकःगु कमेन्टया लागि चाहिँ नि सुभाय् दु। छिसं गुपति छता खँ धकाः च्वयादिल नि, म्ये क्वचाय् साथ वःगु धुन चाहिँ नि पुलांगु हे तये दःसा ज्यू धकाः चाहिँ नि सुझाव बियादिल। थ्व सुझाव चाहिँ नि ठिक हे जू। तर जिं व म्ये तयातःगु पति व पुलांगु हे धुन खः। जिं दकलय् लास्टय् चाहिँ नि, ज्याझ्वः सिधलाः हाय्केगु धुन व, थ्व उखुन्हु छकः चाहिँ नि दथुइ दथुइ छकू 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 तयातःगु पति धुन व पुलांगु हे धुन खः। थथे श्यामलाल महर्जनजुं शान्तराज ज्वजलपा, 207 ब्व ताःलाःगु लसताय् भिंतुना। नेपाल भाषाया तिथिमिति जात्रा सय्केगु सीकेगु थ्व मिडिया खः। थ्व मदिक्क न्ह्याये फयेमा सुभाय् देछाया धकाः चाहिँ नि श्यामलाल महर्जनजुं च्वयादिल। महर्जन भाजु, छिगु चाहिँ नि सुझावया लागि, छिगु मनंतुनाया लागि यक्व यक्व सुभाय् दु। थथे माणिक शाक्यजुं ज्वजलपा दाजु, ह्याउँगु स्वां जिमि नुगलय् मांया किचलं गायेवं म्ये छपु न्यंका बिज्याइ धइगु आशा यानाच्वना धकाः चाहिँ नि माणिक शाक्यजुं च्वयादीगु जुल। माणिक शाक्यजु, जिं थन थःथाय् चाहिँ नि भचा इनाप म्ये दिकातयागु खः। हानं थ्व ह्याउँगु स्वां जिमि नुगलय् मांया किचलं गायेवं धाःगु म्ये जिके मरु नं जूगुलिं चाहिँ थौं हाय्के मफुत। थथे अमिन महर्जन, अमिन महर्जनजुं जिमि यःम्ह पाजु, जिमि यःम्ह मलेजुया म्ये दु ला धकाः चाहिँ नि धयादीगु जुल। अमिन महर्जनजु, छिसं धाःगु पति म्ये जिं चाहिँ नि लुइका, थ्व विष्णु जलमिं च्वयातःगु पति म्ये जुइमाः ला। वय्कःया म्ये अप्वः यानाः चाहिँ नि म्युजिक नेपालं पिकयातःगु जुइ। म्युजिक नेपालं पिकयातःगु पति म्ये चाहिँ नि थन फेसबुकय् हाय्केबलय्, व चाहिँ नि म्ये हाली मखु, ब्लक याना तइ इमिसं ला। तर थुपति म्ये हाः जुइमाः ला, जिं थ्व म्ये लुइका हयागु नं दु, थ्व म्ये न्यनादिसँ। जिमि यःम्ह पाजु, जिमि यःम्ह मांया ख्वाः स्वयेगु न्हिं वने धुंकल, अय्‌सां मांया माया झीके ल्यं दनि। उखुन्हु हाय्‌के मखंसां थौं मांया म्ये छपु न्यनादिसँ। सुथय् न्ह्यलं चाल कि जितः मां लुमना वइ। मां लुमंकाः च्वयातःगु पति म्ये, म्ये च्वमि अनिश शाक्य खः। थ्व म्ये चाहिँ नि संगीतकार अमरराज राजोपाध्याय अले गायक विजेन्द्र चवाल खः। सुथय् न्ह्यलं चाल कि जितः मां लुमना वइ। सुथय् न्ह्यलं चाल कि जितः मां लुमना वइ। मने दुःखं जाल कि जितः, मने दुःखं जाल कि जितः मां लुमना वइ। सुथय् न्ह्यलं चाल कि जितः। जिगु छेँ, जिगु छेँ, मेपिं नं दु छेँ जात अय्‌सां। जिगु छेँ, मेपिं नं दु छेँ जात अय्‌सां। नुगः खँ कने माल कि जितः, नुगः खँ कने माल कि जितः मां लुमना वइ। मनय् दुःखं जाल कि जितः, मनय् दुःखं जाल कि जितः मां लुमना वइ। सुथय् न्ह्यलं जाल कि जितः। म्हगस, म्हगस, मभिंक म्हनेवं जुल याना जि ग्याय। म्हगस, मभिंक म्हनेवं जुल याना जि ग्याय। अथे हे गबलें ग्यात कि जितः, अथे हे गबलें ग्यात कि जितः मां लुमना वइ। मनय् दुःखं जाल कि जितः, मनय् दुःखं जाल कि जितः मां लुमना वइ। सुथय् न्ह्यलं जाल कि जितः। जिं नं, जिं नं आखिर अबु जुइ धुनाम्ह हे खः। जिं नं आखिर अबु जुइ धुनाम्ह हे खः। अय्‌नं मचा ख्वःगु ताल कि जितः, अय्‌नं मचा ख्वःगु ताल कि जितः मां लुमना वइ। मनय् दुःखं जाल कि जितः, मनय् दुःखं जाल कि जितः मां लुमना वइ। सुथय् न्ह्यलं जाल कि जितः मां लुमना वइ। सुथय् न्ह्यलं जाल कि जितः मां लुमना वइ। मनय् दुःखं जाल कि जितः, मनय् दुःखं जाल कि जितः मां लुमना वइ। सुथय् न्ह्यलं जाल कि जितः। यंगलय् बुंद्यःया जात्रा न्ह्यात। वंगु बृहस्पतिबार व शुक्रबार न्हापांगु जात्रा न्ह्याये धुंकल। थ्व धुंकाः बुंद्यः नुगलय् थ्यंकि नुगः याः धकाः निगू चरणया जात्रा न्ह्याइ। आः बुंद्यः स्वः वनी, अले बुंद्यः साः वनीगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये च्वयाः लय् तयाः अले हालातःम्ह स्वतां छम्ह हे खः, अथे धइगु मतलब गोपाल महर्जन हे खः। वने नु पासापिं। गुंद्यः स्वः वने नु पासापिं। हँस्ते हँस्ते थया गुंद्यः स्वः वने नु पासापिं। गुंद्यः स्वः वने नु पासापिं। गुंद्यः स्वः वने नु पासापिं। थिमे बाजा उज्या थाना, गुर्जुया पल्टन न्ह्यःने तया। थिमे बाजा उज्या थाना, गुर्जुया पल्टन न्ह्यःने तया। ल्वःल्वःबना प्याखं हुला, झःझः धाय्‌क वने नु पासापिं। ल्वःल्वःबना प्याखं हुला, झःझः धाय्‌क वने नु पासापिं। गुंद्यः स्वः वने नु पासापिं। गुंद्यः स्वः वने नु पासापिं। हपाः बियाः खिपः साला, ल्यासेपिं नाप मिखा ल्वाका। हपाः बियाः झंगः साला, ल्यासेपिं नाप मिखा ल्वाका। लय्‌लय्‌ताया न्हिला न्हिला, न्ह्याइपुसे च्वंक वने नु पासापिं। लय्‌लय्‌ताया न्हिला न्हिला, न्ह्याइपुसे च्वंक वने नु पासापिं। गुंद्यः स्वः वने नु पासापिं। गुंद्यः स्वः वने नु पासापिं। हँस्ते हँस्ते थया गुंद्यः स्वः वने नु पासापिं। गुंद्यः स्वः वने नु पासापिं। गुंद्यः स्वः वने नु पासापिं। हँस्ते हँस्ते थया। छिकपिन्सं न्यनातनादिल 289क्वःगु नेवाः म्ये ज्वः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। नापं वंगु ज्याझ्वः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित सुभाय् देछायेत्यना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।